लेने आजा खाटू। बोलिए श्याम प्यारे की, बोलिए लखदातार की, बोलिए जय माता दी। जय माता दी कहने लगा गया? जोर से बोलो, जोर से बोलो, जय माता दी को जोर से बोलो, नहीं दोबारा ना बोलो, जोर से बोलो, सारे बोलो। नवरात्रे भी आन लाग रहे हैं। कै तारीख तै हैं? 8 तै। 9 तै? 9 तै। हेलो। जोर से बोलो, सारे बोलो, मैं नहीं सुनिया। आइए, महामाई को भी, उस शक्ति को भी, जो बेरी, कौन कौन जाया करे बेरी? बेरी, सारे बेरी ही जाया करे। पाथरी कौन कौन जाया करे? अच्छा, और वैष्णो देवी कौन कौन गया है? यही न्यू कह बुआ जा रही, हम तो किते जाते नहीं। हेलो, हेलो, शार्प ड्राई सा हो गया यार यो कुछ। हेलो, हाँ ठीक है, न्यू छोड़ दे। आइए, महामाई को भी निमंत्रण देते हैं, उस माँ को भी निमंत्रण दे के, माँ, पावन जोत हमारे घर में जगी है, आज जलाई है, और सबका सुना सुनाया भजन, निमंत्रण का भजन है, क्योंकि जब भी कोई प्रोग्राम कराना होता तो सब ने देवां, अपने रिश्तेदारां ने देवां। आइए, वही निमंत्रण महामाई को देना, माता रानी को देना है, नवरात्रों का भी निमंत्रण देना है कि माँ, इब नवरात्रे शुरू हो जाएंगे, घर घर में दर्श दिखाना माँ, क्योंकि 9 दिन होता माँ बेटे का प्यार बड़ा, 9 दिन होता माँ बेटे का प्यार बड़ा अलबेला। माँ तज दे कटड़ा बेरी, गुड़गामा धाम नरेला, घर घर आवे मैया रानी। आगे। करती रोज सुनाई। घर घर आवे मैया रानी, सुनते रोज कहानी। आइए, उस शक्ति को भी न्योता देना। दादा मांगेराम की एक बहुत बढ़िया रचना कि माँ, आज हमने कीर्तन करवाया, जागरण करवाया, आप भी शक्ति रूप में हमारे इस कीर्तन जागरण की शोभा बढ़ाएं, शान बढ़ाएं, चार चांद लगाएं। आइए, शिवरंजनी मृणाल साहब, 500। के म्हारे री बगड़ में आइए मेरी माँ, आइए मेरी माँ, आइए मेरी माँ। आइए आइए मेरी माँ। और ताली बजा के उस शक्ति को बुला ले जरा। कि म्हारे री बगड़ में आइए मेरी माँ, आइए मेरी माँ, आके दर्श दिखा। चंदन चौकी बिछी नाण ने, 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 चंदन चौकी चोटी बिछड़ी नाड़ नै, चंदन चोटी बिछड़ी नाड़ नै। गंगा नीर हो, गंगा नीर हो, गंगा नीर मंगाया मेरी माँ, मंगाया मेरी माँ, आके दर्श दिखाइए मेरी माँ। कच्चा नारियल लाल चुनरिया, नारियल लाल चुनरिया, कच्चा नारियल लाल चुनरिया, नारियल लाल चुनरिया, ओ कच्चा नारियल लाल चुनरिया, नारियल लाल चुनरिया, कच्चा नारियल लाल चुनरिया, नारियल लाल चुनरिया। तेरी भेंट हो, तेरी भेंट हो, तेरी भेंट चढ़ाए मेरी माँ, चढ़ाए मेरी माँ। आके दर्श दिखाइए मेरी माँ। आओ जी, आदरणीय पारू जी। मांगे राम री इन भगतां का, मांगे राम री इन भगतां का। आप सबकी तरफ से बोल रहा हूँ, जरा शामिल होना ताली बजाते हुए, आपके लिए ही बोल रहा हूँ। श्री मांगे राम री इन भगतां का, श्री मांगे राम री इन भगतां का, मांगे राम री सब भगतां का, बेड़ा पार, बेड़ा पार, बेड़ा पार लगाइए मेरी माँ, लगाइए मेरी माँ। आके दर्श दिखाइए मेरी माँ। बोले सच्चे दरबार की। सच भजन किसने बढ़िया लगे? जी लाग रहा है कि नहीं? जी लाग रहा ताऊ जी? ताली तो कौन बजण दे, हाथ खड़े करके तो बता दे, वो छोरे ठीक गाओ, भूंडा गाऊं किसा? ठीक लाग रहा जी? जी ठीक सै, धन्यवाद। आइए, एक और शक्ति जिन्हें देवता भी पूजते हैं। बोल शंकर भगवान नगरे बहुत लंबी जाए ले रहे बेटा। देवों के देव, जिसने देवता भी पूजे, म्हारी तो गुदड़ी के है। अर केदारनाथ तक आवाज आनी चाहिए, म्हारा तो इतना भोला है बाबा, नाम ए भोला है इसका। एक मेरे ती बोल्या, बोल्या, "भाई थोड़ा स्याणा हो जा।" मैं बोल्या, "के करूंगा स्याणा होके, म्हारा तो बाबा ही भोला है।" है ना भोला सा बाबा? यो भजन जो सुनाऊं ना, इसमें कान, आंख, सारी चीज खोल के सुनियो। ज्ञानवर्धक भजन भी है और एक ऐसे जुकर महाराज, ये भाई साहब कैमरे आले आ रे, आदरणीय महिपाल जी, न्यू है जब म्हारे ब्याह हुआ तो के कैमरे आला आया करे ना, के काम हो कैमरे आले का? फोटो उतार, फोटो उतार के हमने के बना के दिया करे? एल्बम। आज आपको शंकर भगवान और माँ गौरा के ब्याह की एल्बम दिखाऊं, कहते हो तो दिखाऊं। जिस शादी पे यो ब्रह्मांड टिक रहा है, ब्रह्मांड की सबसे बड़ी शादी, आज तक के इतिहास की सबसे बड़ी शादी थी वो। आज भी किसी लड़की को सुगम वर की कामना होती है, सुंदर वर की कामना होती है, लायक वर की कामना होती है, 16 सोमवार के व्रत करती है। या महिमा उस शादी से चली आ रही है, माँ गौरा और शंकर भगवान की शादी। और एक एक फोटो देखियो, न्यू नी, फोटो तो वैसे पांच भाग में, मैं दो सुनाऊंगा, बारात के स्वागत तक सुनाऊंगा, क्योंकि बहुत लंबी बम्बलेरी है। आपको पहला फोटो देखते जाइयो, जुकर, और सुनो, रिलेट करियो इस बात नै, अपने तै जोड़ के देखियो। जुकर म्हारा ब्याह होया करे ना, म्हारे किसे बालक का ब्याह हो, छोरे का ब्याह हो, छोरी का ब्याह हो, न्यू का न्यू ब्याह, क्यूकर तै शादी की तैयारी शुरू हुई, कैसे कैसे ब्याह का कार्ड छप्या, चिट्ठी बनी, किस किस देवता का न्योता मिला था जनेत में जाण का। कई इसे भी थे जिनका ना भी दिया न्योता, क्योंकि जुकर म्हारे ब्याह में होया करे, एक आधा रिश्तेदार इतना प्यारा लाग्या करे, से छोरे का जन्मदिन मना रहे हो, जब भी कहेंगे, "आ जाओ ना जी, टाइम हो तो खड़े खड़े।" अरे एक आधा इतना भूंडा लाग्या करे, ब्याह में भी पड़्या रहता अच्छा है। मेरी बुआ ने यार सारी न्यू करया करे। हाँ, आइए, वो शादी, वो एल्बम आज मैं आपको दिखाता हूं। और शंकर भगवान के ब्याह की एल्बम ध्यान से सुनना, पूरे भजन में आपके मुंह से दो ही शब्द निकलने चाहिए, बम बम। और सबसे बड़ी शादी दिखाने लग रहा हूं, पूरी एल्बम फोटो दिखाऊंगा एक एक, कैसे शादी शुरू हुई। न्यू के न्यू सोच जाओ, भोले के ब्याह में चले गए हो, देवता भी आओगे। के के देवता पहर के गए थे भोले की जनेत में। आजकल तो कोई स्कॉर्पियो लेके जागा बरात में, कोई एंडेवर लेके जागा, कोई थार लेके जागा, कोई किम्मे लेके जागा। भोले के जनेती के के लेके गए थे साधन। बैठ के सुनने की है जी, चें चें मत करो। जब बातचीत करनी हो मेरे को बता दिया करो, मैं धर दूंगा माइक में। अरे देख ले ताई के ले रही हूं मैं, चार लाडू मिलने तेरे तड़के मिल जाएंगे। आड़ै लखा ले तू मेरे कान में, तन्ने भजन सुनाना रहूं मैं। जुकर देवता बरात में जांगे, बरात भी जाओगी आपके आगे ते। कुण कुण देवता के के पहर रहा था, के के साधन ले रहा था, के के सवारी ले रहा था, और मेरे शंकर भगवान को दूल्हा कैसे बनाया गया। पूरे भजन में आपके मुंह से दो ही शब्द निकलने चाहिए, बम बम के। आइए, ध्यान करेंगे उस शक्ति का। और केदारनाथ में 6 महीने कपाट बंद है, गेट बंद है केदारनाथ मंदिर के। 6 महीने देवता पूजा करने लग रहे मेरे शंकर भगवान की। उस शक्ति को याद करना साहब जी ने। देवता भी पूजा में गुदड़िए के। एक बार फिर से जयकारा लगा दो और मेरे साथ गाना है सबने, बोल शंकर भगवान की। आज आप भोले का ब्याह सुनाते हैं आपको, न्यू के न्यू भोले के ब्याह में चले जाओ। शिव का वंदन किया करो जी, शिव का वंदन किया करो जी, शिव का वंदन किया करो जी, शिव का वंदन किया करो जी। राम भजो जी, राम भजो जी, राम भजो जी, राम भजो जी। शिव की महिमा बड़ी है न्यारी, शिव की महिमा बड़ी है न्यारी। मेरे भोले की महिमा है न्यारी, भोले की महिमा है न्यारी। सुनो ध्यान से सब नर नारी, सुनो ध्यान से सब नर नारी। शिव के ब्याह की कथा सुनाए, शिव के ब्याह की कथा सुनाए। सुन लो भक्तो ध्यान लगाए, सुन लो भक्तो ध्यान लगाए। बोल बम बम पकड़ बम बम पकड़ बम बम पकड़। बोल बम बम पकड़ बम बम पकड़ बम बम पकड़ लहरी। होली खेले मशाने में, होली खेले मशाने में। क्या? होली खेले मशाने में, होली खेले मशाने में। होली खेले मशाने में, होली खेले मशाने। रट दे भाई, रट दे। होली खेले मशाने में, होली खेले मशाने में। काशी में खेले, घाट में खेले। है, पता है मेरे को। उधर हिमाचल में गोरा के, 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 जाके चिट्ठी त्यार करी जी, जाके चिट्ठी त्यार करी जी। नारद जी को बुला सभा में, नारद जी को बुला सभा में, चिट्ठी उनके हाथ धरी जी, चिट्ठी उनके हाथ धरी जी। नारद जी ने लाकर चिट्ठी, नारद जी को लाकर चिट्ठी, ब्रह्मा जी को पहुंचाई जी, ब्रह्मा जी को पहुंचाई जी। ब्रह्मा जी ने खोल के चिट्ठी, ब्रह्मा जी ने खोल के चिट्ठी, सब देवों को सुनवाई जी, सब देवों को सुनवाई जी। सभी देवता, ब्रह्मा जी जैसे जैसे चिट्ठी खोलने लगे, न्यूए न्यू सारे देवताओं की आंख भी खुलती आगी लोगों। किसका ब्याह आ गया? एक बार बताइयो, किसका ब्याह आ गया? किसका आ गया? सारे देवता इतने राजी हो गए, आखिर शंकर भगवान भी दूल्हा बन गया। आखिर वो घड़ी आ ए गई जिसका इंतजार था सबको। सारे राजी हो गए और अपनी तैयारी करने लग जाते हैं। सभी देवता खुशी मनाते, सभी देवता खुशी मनाते, करने लगे अपनी तैयारी जी, करने लगे अपनी तैयारी जी। तीन लोक में डंका बाजा, तीन लोक में डंका बाजा, नाच चढ़े म्हारे शिव बाबा, नाच चढ़े म्हारे शिव बाबा। खुशी हुई है सबके मन में, खुशी हुई है सबके मन में, खुशी हुई है सबके मन में, खुशी हुई है सबके मन में। किस किसके मन में खुशी हुई है, वो हाथ उठाओगा भोले के ब्याह की जिसके खुशी है, और वो ताली बजाते हुए गाओगा, बोल बम बम पकड़ बम बम पकड़ बम बम। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। मेरे साथ गाओ सारे, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। शिव का नाम लो, सुबह शाम, सुबह शाम लो। शिव का नाम लो, सुबह शाम लो। प्रेम से रटोगे तो मिटेंगे सारे गम। बम भोले बम भोले बम बम बम। बम भोले बम भोले बम बम बम। बम भोले बम भोले बम बम बम। बम भोले बम भोले बम बम। बोल बम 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 लहरी। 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 जोड़ दे इसको, जोड़ दे। बोल बम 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 लहरी। बोल बम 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 लहरी। अब वो घड़ी आ गई, आपके सामने से बारात जाओगी। ये के जाओगी? छोटी मोटी बारात ना जाओ, देवता जनेत में जाएंगे, देवता बारात में जाएंगे। मैं पूछूं भी आप पे, पहले नंबर पे कौन सा देवता था, दूसरे पे कौन सा देवता था, तीसरे पे कौन सा देवता था, चौथे पे कौन सा देवता था, पांचवें पे कौन सा देवता था, छठे पे कौन सा था, अर के के साधन ले रहे थे, के के सवारी ले रहे थे। ध्यान से सुनना, ताली बजनी चाहिए। देवताओं की बारात आ रही है आपके सामने से, देवता जनेत में चल पड़े हैं। और पहले नंबर पे कौन आता है? तालियों से स्वागत। भोले की बारात चल पड़ी है। विष्णु लक्ष्मी दोनों आए, विष्णु लक्ष्मी दोनों आए, विष्णु लक्ष्मी दोनों आए, विष्णु लक्ष्मी दोनों आए। करके अपनी सब तैयारी जी, करके अपनी सब तैयारी जी। ब्रह्मा जी की हंस के ऊपर, ब्रह्मा जी की हंस के ऊपर। आए करके असवारी जी, आए करके असवारी जी। ब्रह्मा जी भी हंस के ऊपर, ब्रह्मा जी भी हंस के ऊपर। आए करके असवारी जी, आए करके असवारी जी। राजा इंद्र बने बराती, राजा इंद्र बने बराती। ऐरावत पर चढ़कर आए, ऐरावत पर चढ़कर आए। राजा इंद्र बने बराती, राजा इंद्र बने बराती। ऐरावत पर चढ़कर आए, ऐरावत पर चढ़कर आए। बोल बम बम पकड़ बम बम पकड़ बम बम। बोल बम बम पकड़ बम बम। पहले नंबर पे कौन सा देवता था? कौन था? पहले नंबर पे कौन था जी? तो बेरा नहीं भाई, जब तक नहीं भाई, मैं तो सो गई थी। कौन था पहले नंबर पर? मन्नै कोनी बेरा भाई? विष्णु लक्ष्मी। दूसरे पे कौन थे? ब्रह्मा जी। तीसरे नंबर पे भोले की जनेत में कौन थे? हैं? इंद्रदेव जी भगवान। लोगों, स्वागत करना, यमराज जी आ रहे हैं भोले की बारात में। कौन आ रहे हैं? जै यमराज आ जाए तो क्यूकर स्वागत करोगे? अरे भाई, यमराज तै डर लागे मेरे, कोनी हो यमराज का स्वागत। भोले की जनेत में, थारे धोरै कोनी आंदा यमराज। यमराज जी का स्वागत भोले की बारात में। सीधे हाथ करके एक बार ताली बजाते हुए। झोटे पे यमराज चले जी, झोटे पे यमराज चले जी, भैंसे पे यमराज चले जी, भैंसे पे यमराज चले जी। यम के दूत सभी आए जी, यम के दूत सभी आए जी। भैंसे पर यमराज चले जी, भैंसे पर यमराज चले जी। यम के दूत सभी आए जी, यम के दूत सभी आए जी। मिलजुल कर सब खुशी मनाते, मिलजुल कर सब खुशी मनाते, मिलजुल कर सब खुशी मनाते, मिलजुल कर सब खुशी मनाते। देखो नारद भी आए जी, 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 देखो नारद भी आए जी। नारायण, नारद भी आ गया भोले की जनेत में। और लोगों, मैं बताऊं था, इतनी बड़ी महिमा है मेरे भोले भंडारी की। जितने भी देवता थे, सारां के हाथ न्यू थे। क्यूकर थे? एक बार ऐसे ही हाथ करके दिल से शंकर भगवान का ध्यान करना है और प्रणाम करनी है भोले शंकर को। हाथ जोड़ प्रणाम करे जी, हाथ जोड़ प्रणाम करे जी, हाथ जोड़ प्रणाम करे जी, हाथ जोड़ प्रणाम करे जी। सब भोले का ध्यान करे जी, सब भोले का ध्यान करे जी, सब भोले का ध्यान करे जी, सब भोले का ध्यान करे जी। बोल बम बम पकड़ बम बम पकड़ बम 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 लहरी। बोल बम बम पकड़ बम बम पकड़ बम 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 लहरी। बोल बम बम पकड़ बम बम पकड़ बम बम लहरी। बोल बम बम पकड़ बम बम पकड़ बम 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 लहरी। और सुनो, कोई न्यू पूछ ले महाराज, जब किसी छोरी ने दुल्हन बनाओ या लड़के ने दूल्हा बनाओ, शरीर में के मसला जाया करे? मटणा। जिस कमरे में शंकर भगवान ने तैयार करे थे ना, अचंभे की बात साहब, ना तो किते हल्दी धरी, ना किते तेल चढ़ाण आली रस्म, अर शंकर भगवान दूल्हा बने थे साहब। कोई पूछ ले ना, भोला दूल्हा क्यूकर बण्या था? जवाब देना, कैसे कैसे मेरे शंकर भगवान दूल्हा बने थे। वो पल आ गया, वो घड़ी आ गई जिसमें भोला दूल्हा बनने जा रहा है, बटेऊ बनने जा रहा है। सीधे हाथ करके ताली बजाते सुनना, शंकर भगवान दूल्हा कैसे बने थे। आइए। दूल्हा बना रहे बाबा को, दूल्हा बना रहे बाबा को, दूल्हा बना रहे बाबा को, दूल्हा बना रहे बाबा को। कोई तैयार सामान करे जी, कोई तैयार सामान करे जी, कोई तैयार सामान करे जी, कोई तैयार सामान करे जी। राख घोल के मले बदन पे, राख घोल के मले बदन पे, राख घोल के मले बदन पे, राख घोल के मले बदन पे। भाग रगड़ कोई तैयार करे जी, भाग रगड़ कोई तैयार करे जी। हरी बिच्छू जिनके तन पे, हरी बिच्छू जिनके तन पे। कहीं नाग फुंकार भरे जी, कहीं नाग फुंकार भरे जी, कहीं नाग फुंकार भरे जी, कहीं नाग फुंकार भरे जी। मस्तक पर है तीन नेत्र जी, मस्तक पर है तीन नेत्र जी। सर के ऊपर गंगा साजे, सर के ऊपर गंगा साजे। बोल बम बम पकड़ बम बम पकड़ बम बम बम। बोल बम बम पकड़ बम बम पकड़ बम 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 लहरी। आइए, जब जलवासे पर तै बरात चाल्या करे खाणे की तरफ, वरमाला जित जयमाला होया करे, वहां तक सारे नाचते चाल्या करे। और अपने ब्याह में कदे बुआ नाचेगी, कदे फूफा, कदे चाचा, कदे चाची, कदे ताऊ, कदे ताई। इब गिनती एक चीज की और करियो, आखिरी लाइन है, क्योंकि बहुत लंबा है बम लहरी, मैं पूरा नहीं सुना पाऊंगा, 40-45 मिनट का है, ज्यादा समय लग जाएगा, और भी भजन सुनाने मेरे को फरमाइश आई है। आखिरी स्टैंजा, आखिरी अंतरा, शंकर भगवान की बरात में नाच्या कुण कुण था, या भी गिनती करियो। अपने डीजे लाग जाए, ढोल जगीरो दार फलाना ढकड़ा, भोले दी बरात चढ़ी गज बज के, सारियां ने भंग पीती रज रज के। शंकर भगवान की जनेत में कौन कौन नाचा था, के के गाने बाजे थे, लोगों सुनना। गलियारों और बाजारों में, गलियारों और बाजारों में, गलियारों और बाजारों में, गलियारों और बाजारों में, भोले की झूम बरात चली जी, भोले की झूम बरात चली जी, मेरे शिव की झूम बरात चली जी, शिव की झूम बरात चली जी। छतों के ऊपर चढ़ चढ़ देखे, छतों के ऊपर चढ़ चढ़ देखे, छतों के ऊपर चढ़ चढ़ देखे, छतों के ऊपर चढ़ चढ़ देखे। सभी नगर में भीड़ लगी जी। सभी नगर में भीड़ लगी जी। गिणती करणी शुरू कर द्यो। भोले के जनेती नाचण लाग रहे हैं। कौण कौण नाचै? कलवा भैरव जोगण नाचै। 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 नाच रही चंडी काली जी। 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 चली भवानी काले बुरज में। चली भवानी काले बुरज में। चेहरे पे सोहे लाली जी। चेहरे पर सोहे लाली जी। आज शहर में कोई बचे ना। आज शहर में कोई बचे ना। सब बस्ती हो जाए खाली जी। सब बस्ती हो जाए खाली जी। आज शहर में कोई बचे ना। आज शहर में कोई बचे ना। सब बस्ती हो जाए खाली जी। सब बस्ती हो जाए खाली जी। चौराहे की चली चुड़ैलें। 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 नर मुंडों से हंसकर खेलें। नर मुंडों से हंसकर खेलें। शक्ल देख बच्चे डर गए जी। बच्चे डर गए जी। मार भागे थे किलकारी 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 जी। घरों के अंदर जाकर छुप गए। घरों के अंदर जाकर छुप गए। सभी नगर के नर नारी जी। सभी नगर के नर नारी। बोल बम बम। ये बकड़ बम नहीं कहनी, आओ नहीं आंदे। शंकर भगवान का ध्यान करणा। जिसको शंकर भगवान की जनेऊ समझ में आई, सीधे हाथ ठा के शंकर भगवान का ध्यान करणा, बिल्कुल सीधे। जिसको बम लहरी बढ़िया लागी, वो हाथ उठावेगा बस। और मेरे भोले का ध्यान करते बोलै, बोल बम बम बकड़ बम बम बकड़ बम बम। शंकर भगवान की। इब भी न्यू जयकारा लगाओ, इतना भला लिया मेरा। बोल शंकर भगवान की। आइए, किजा बुआ, जाडा लागे हैं? गेड़ा काट के आओ, जीरी संभालेगा वो तो बैठी रहना है। गेड़ा काट के आओ बोले। म्हारी बूढ़ियां का भी एंडी रोला है जी, जो गामां में। धन्यवाद जी। एक आधी ताई इसी हो जाए है, म्हारे गाम में एक बुढ़िया, इबे का था जो, हैं? हाँ, नुगया ताई हो जाए। एक आधी इसी हो जाए बुढ़िया। एक म्हारे गाम में है, बड़ा मीठा बोल्या करै वा, लेकिन कलजीभी है। कलजीभी लुगाई मीठा बहुत बोलती पाओगी। वो कुछ भी कह दे, वो काम पार उतरे नहीं करता उसका कह्या उड़ै। एक आधा होया नहीं करे, न्यू कह रे कलजीभा भाई, यू गलत बोल पड़्या ना, कहीं इसके दर्शन हो गए, काम बने नहीं, बिगड़े बिगड़ेगा। वो बड़ा मीठा बोल्या करे, मेरा बाबू खड़े हुए ने। यू म्हारा, मैं बाबू कहा करूँ जी ने, क्योंकि जन्म देने वाला ही बाबू नहीं होता। जो परवरिश करे, जो अच्छा सिखावे, जो बढ़िया संस्कार दे, वो भी बाबू के लायक हो है, बाबू के बराबर का दर्जा हो, जो अच्छी बात बतावे। बाबू है मेरे। तो इसने बाजरा बोण जाणा अर उस बुढ़िया के बारणा आगे के जाणा, इसके चिंता नहीं होगी, मैं बाजरा बो के आऊंगा तड़के। अर वा बुढ़िया किमे ना किमे उल्टा सीधा बोलेगी, काम पार उतरे नहीं, मेरा बाजरा न्यूए जागा। यूं इस दिमाग लाया। पहली रात नै चल्या गया उस धोरै, पहली सांझ कै जागे, न्यू बोल्या, किमे ना किमे लालच दे के आऊंगा बुढ़िया नै, इतने जब नहीं बोलै वा। जाके न्यू बोल्या, ताई राम राम। ए बेटा राम राम, ए जिंदा रहो, बूढ़ सुहाग बण्या रहो, फलाण ढिकड़, के के कहण लागी, मीठी बहुत बोल्या रै इसी लुगाई। पुचकार दिया, पुचकार के सर अब न्यू बोल्या, हाँ बेटा, के काम आया? बुढ़िया बोली, बोल्या, ताई, काम तो कोए घणा बड्डा भी ना है, मन्नै तड़कै बाजरा बोण जाणा अर तेरे बारणे आगे का जाणा ताई। तू किमे उल्टा सीधा बोलेगी, मेरा काम पार उतरै नी ताई, किमे शुभ शुभ बोलिए, बढ़िया बोलिए, गलत ना बोलिए, उल्टा ना बोलिए। जब बढ़िया बाजरा होया अपणी ताई के पांच पीपे न्यारे दे के जाऊंगा, गलत ना बोलिए तू। इब कोई बात नहीं, इब इस आदमी पे के डट्या जा, बीमारी आले की बीमारी जा है। न्यू बोली, ना, वो तो ठीक सै बेटा, पर तू पहले दे जा ना, कदे तेरा होए ना। वही कर दिया ना काम। हैं? एक आधा ऐसा हो जाएगा जी बुढ़िया। एक और बुढ़िया बड़ी खेतां खेतां भाज री, जून का महीना, कती असली गर्मी, एक बाळक नै ले री गोदी में, रेल की लाइन कान भाज री, रेल लिकड़ गई, रेल लिकड़ी थी स्टेशन पर तै, रेल की लाइन कान, रेल कान पाछै पाछै लाग री बुढ़िया, किल्यां किल्यां, अर कती 70 साल की, सांस में सांस, पसीना में पसीना, एक बाळक ले री गोदी में, रेल आले ड्राइवर नै देख ली। अक भाई यार, तेरी माँ की उम्र की है, माँ की उम्र की, तेरी माँ ए बरगी है। कदे इसकी रेल लिकड़ गई और इसनै किते जाणा हो, अर बुढ़िया तो बाळक नै भी ले री, काल हो जाएगी। उसनै दया आ गई बेचारे नै, उसनै रेल रोक दी। अर रेल रोकणा अलाउड नहीं होता, रेल रोक नहीं सकता। नौकरी में डांगर हांड जाए, जब रेल रोक दी तो बिना टेम, बिना ठिकाणा। इब कोसा स्टेशन था वो, रोक दी अर बुढ़िया आई धोरै, बुढ़िया नै बोल्या, ताई कती साइड दे नै चढ़ जा, मन्नै तेरे में मेरी माँ दिखी। तू कती न्यू की न्यू पसीने में हो री, बाळक नै गोदी में ले री, सांसां में सांसां। मन्नै सोच्या किते तेरी रेल लिकड़ गई ताई, मन्नै बेरा तन्नै किते जाणा था, मन्नै रोक दी, दया आ गई तेरे ऊपर। न्यू बोली, रे बेटा जाणा कोन्या। बोल्या, और? बोल्या, छोरा रोवै था, इसकी पों पों बजा दे ना एक बार। एक आधी बुढ़िया इसी हो जा। म्हारा तो हरियाणा में हाजिर जवाबी और हंसी मजाक मशहूर है जी। म्हारे हरियाणा का आदमी तो किसे टाइम टोक लियो, तीनों फेसां में पूरा करंट पाओगा। हरियाणा के आदमी घणे शॉर्टकट नै भी ना समझते। एक ताऊ का छोरा दिल्ली में नौकरी करया करता, इब दिल्ली में तो सब किमे शॉर्टकट बोलै हैं। पता है भाई साहब आपको, तो दिल्ली पुलिस में भाई म्हारे, दिल्ली में तो सब किमे शॉर्टकट बोलै हैं। इब बूढ़े का छोरा नौकरी करया करता दिल्ली में, पश्चिम विहार। बूढ़े ती बता दिया, बोल्या, बाबू, आड़ै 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 डीटीसी की बस पकड़ लिए, मेट्रो में बैठ लिए, न्यू कर लिए, आड़ै आ जाएगा। बूढ़े का भी करड़ा जी करया था, छोरे नै फेट के आऊं, घणे दिन हो गए। ये बूढ़ा चल्या गया, धोती बांध रह्या, अपणा खंडका बांध रह्या, डोगा ले रह्या। बूढ़ा 70 साल की उम्र, उसनै कड़ै डीटीसी देखी, जीण तक गया ही कोन्या था कदे। चल्या गया दिल्ली। इब दिल्ली में तो न्यारी दुनिया देखी उन्होंने तो भाई। बस में चढ़ण लग गया, जब डीटीसी की बस में वो डोगा उलझा लिया डंडे में, मारया झटका, चढ़्या कोन्या जा था, पां बड़ा कमजोर शरीर होया था, मारया झटका, बूढ़ा गया ऊपर, एक लुगाई थी उसकै लागी कोनी जा। इब दिल्ली की लुगाई थी, न्यू बोली, ताऊ जी शर्म नहीं आती, मेरा जलेबी जूड़ा बिगाड़ दिया। इब जलेबी सुणते बूढ़े नै जलेबियां का बेरा, न्यू बोल्या, ए बेटी, ए लाडो, मन्नै ना बेरा था बेटी, तू सिर पे कढ़ाई चढ़ा रही है। बैठ गया जी बूढ़ा, बूढ़े तै आगे एक लुगाई बैठ गई, बूढ़े तै आगे एक लुगाई बैठ गई, लुगाई तै पाछै एक छोरा बैठ गया, उस तै पाछली सीट पे म्हारा ताऊ बैठ गया। पहले लुगाई बैठ ली एक सीट पे, उस तै पाछली पे एक छोरा बैठ गया, उस तै पाछली पे म्हारा ताऊ बैठ गया। अब दिल्ली में के टिकट लेण का नंबर आवै ना, जब पूरा नाम कोन्या बोलै, ज्यूकर किसे नै जाणा हो आदर्श नगर, न्यू कहेंगे कित जाणा है, न्यू कहेंगे आदर्श, आदर्श कहंदे आदर्श नगर की टिकट दे दे है। किसे नै लक्ष्मी नगर जाणा हो, न्यू कहेंगे कित जाणा है, लक्ष्मी, वो लक्ष्मी की टिकट दे दे है। इब लुगाई बैठी, छोरा बैठा, पाछै बूढ़ा बैठा। लुगाई धोरै आया कंडक्टर, बोल्या, हाँ जी, कहाँ की टिकट काटूं? बोले, भाई, कमला की दे दे। कमला नगर की काट के दे दी उसनै। छोरे धोरै आया, बोले, हाँ जी, आपकी? बोले, विवेक। उसनै विवेक विहार की काट के दे दी। इब ताऊ नै सोच्या, भाई दिल्ली में तो किते नाम लेके टिकट ले हैं, दे के पीसे नै बोले, एक रामकुंवर की दिए भाई। उन्नै तो सारा कागज काढ़्या अपणा कंडक्टर नै, बोले, ताऊ क्यूं मेरा भी टेम बर्बाद करे अर अपणा भी करे, दिल्ली में किते रामकुंवर है? अरे बोले, यू बैठा विवेक के पाछै, वो भी छोरा नहीं बैठा था। तो म्हारे तो शॉर्टकट की जिंदगी कोन समझदे, आधी नाम बोलै है। आजकल शहरां में चून भी थैलियां में आण लाग्या। आटा का नाम पावै करा केके, केके अगर आटे के नाम भोग, शक्ति भोग, आशीर्वाद, जो नाम बताओ ये। एक न्यू चल्या गया म्हारा आला, दिल्ली में जा लाग्या नौकरी, एक बनिए की दुकान पर परचून की बे। इब एक लुगाई आई बाहर, न्यू बोली, "ताऊ," उसते बनिए दे आ गए, वो म्हारा आला दुकान पर नौकरी करे उसकी बे, हरियाणवी। न्यू बोली, "अंकल, एक आशीर्वाद देणा।" आशीर्वाद शॉर्टकट में बोलना पूरा कोन बोल्या, बोल्या, "अंकल, आशीर्वाद देणा।" वो बनिए ने भी म्हारा आला कान्हा हाथ कर दिया, बोल्या, "आशीर्वाद देणा भाई।" वो तो बाहर आ गया, न्यू बोल्या, "जींदी रहो, तेरा बूढ़ सुहाग बण्या रहो, दूधा नहाओ पूता फलो, तेरे बेटे जोड़ी बनाए रखे राम।" फिर के कहण लगा, न्यू बोल्या, "रे चून का कट्टा पकड़ा दे, आशीर्वाद आटा मांगे है।" शॉर्टकट की जिंदगी नहीं समझते। बोल सच्चे दरबार की, सच्चे दरबार की, सच्चे दरबार की। आई। आज की बात फिर नहीं होगी, ये मुलाकात फिर नहीं होगी। ऐसे बादल तो फिर भी आएंगे, ऐसी बरसात फिर नहीं होगी। आइए, बालाजी महाराज के चरणों में चलते हैं। अक नाचण का सुणा दें भजन, नाचण का, ठीक है जी। बस झांकी के बाद सुनाऊंगा, फिर पांच चार भजन सारा। एक झांकी देख लो, ये भजन के बाद पहले एक झांकी, उसके बाद फिर सारे सुनाऊंगा, कबूतर आला भी सुनाऊंगा, काग आला भी सुनाऊंगा। बनाना जी, माइनर बनाना। के वृंदावन जाऊंगी सखी, वृंदावन जाऊंगी। के हेलो, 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 ड्राई हो गया यार उसने। हेलो, इसने न्यू कहना छोड़ दिया, आड़ै कही थी मैंने, इतना छोड़ दिया। के वृंदावन, थोड़ा शार्प कम कर दे इसे, हल्का सा, हल्का सा बस। दोबारा गा के बताओ, हैं? तन्ने तो कोना दे तो गाऊं थी इतनी बार की। यो नजला छाती में रम, छाती में रम जा। इसे गाणा ने तो फट देन माइक पकड़्या ना, इसे देख, आगे नहीं झूठ तेरी आड़े। नाचना है, नाचने का भजन सुनाते हैं, उसके बाद फिर एक झांकी। के वृंदावन जाऊंगी सखी, ना लौट के आऊंगी। के वृंदावन जाऊंगी सखी ना। सीधे खड़े हो गए, जिसने नाचना है एक बार अपने अपने स्थान पर हाजिरी लगाओ नाच के। के वृंदावन जाऊंगी सखी ना लौट के आऊंगी। वृंदावन जाऊंगी सखी, वृंदावन जाऊंगी। मेरे उठे, मेरे उठे, मेरे उठे। श्याम की याद में। मेरे उठे, मेरे उठे, मेरे उठे बिरह की पीर सखी, वृंदावन जाऊंगी। वृंदावन जाऊंगी। वृंदावन जाऊंगी सखी, वृंदावन जाऊंगी। वृंदावन जाऊंगी सखी, मेरे उठे बिरह की पीर सखी, वृंदावन जाऊंगी। इस दुनिया के रिश्ते नाते सब ही तोड़ दिए। इस दुनिया के रिश्ते नाते सारे तोड़ दिए। इस दुनिया के रिश्ते नाते सारे तोड़ दिए। इस दुनिया के रिश्ते नाते सारे तोड़ दिए। नैन लगे गिरधर से मेरे सारे जोड़ दिए। तुझे कैसे, तुझे कैसे, तुझे कैसे दिखाऊं दिल चीर सखी, वृंदावन जाऊंगी। वृंदावन जाऊंगी सखी, मैं लौट के आऊंगी। वृंदावन जाऊंगी सखी, मैं लौट के आऊंगी। मेरे उठे, मेरे उठे, मेरे उठे, मेरे उठे बिरह की पीर सखी, वृंदावन जाऊंगी। नैन लड़े गिरधर से मैं तो बावरी हो गई। नैन लड़े गिरधर से मैं तो बावरी हो गई। नैन लड़े गिरधर से मैं तो बावरी हो गई। नैन लड़े गिरधर से मैं तो बावरी हो गई। दुनिया से, दुनिया से, दुनिया से भयो आखिर सखी, वृंदावन जाऊंगी। वृंदावन जाऊंगी सखी, वृंदावन जाऊंगी। वृंदावन जाऊंगी सखी, वृंदावन जाऊंगी। मेरे उठे बिरह की पीर सखी, वृंदावन जाऊंगी। मेरे उठे बिरह की पीर सखी, वृंदावन जाऊंगी। मेरे उठे बिरह की पीर सखी, वृंदावन जाऊंगी। मेरे बाबा का दरबार सजा है। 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 दर्शन तो कर ले रे, मैनू नच लेण दे, मैनू नच लेण दे, मैनू नच लेण दे। बोले सच्चे दरबार की, बोले श्याम प्यारे की, बोले लखदातार की, बोले शीश के दानी की। कूलर ने कहा, हाँ, कूलर सुबह आयो, ठंड लग गई। काम दे बिट्टू। फ्लैट बनाना है। 500। बोलिए श्री बालाजी महाराज की। आइए, एक भजन फरमाइशी, उसके बाद झांकी बहुत ही सुंदर आपके मध्य है। बालाजी महाराज इस समय आपको दर्शन देने आएंगे। झांकी ने बुलाने लाई। के घाटे के में आ गया बाबा, ध्यान हरि में धर के। के घाटे के में आ गया बाबा, के घाटे के में आ गया बाबा, घाटे के में आ गया बाबा, ध्यान हरि में धर के, तेरे भवन के भीतर बड़ गया, जगह नहीं मर बड़ गए। काया में इसा रोग फैल के ना करती असर दवाई, सब कुणबे की चाल बिगड़गी, कोन्या रही सफाई। काया में इसा रोग फैल गया, करती असर दवाई। सब कुणबे की चाल बिगड़गी, कोन्या रही सफाई। मेरी काया में, मेरी काया में टीस लागगी, सिर भी दूणा बढ़ के, तेरे भवन के भीतर बड़ गया। पाँव दुखे कद दर्द पेट में क्यों चक्कर सा आवे, सोवण तेरा मन रात में संकट घणा सतावे। पाँव दुखे कद दर्द पेट में क्यों चक्कर सा आवे, सोवण तेरा मन रात में संकट घणा सतावे। इस संकट ने, इस संकट ने दूर हटा दे, घरां बैठ गया अड़के, तेरे भवन के भीतर बड़ गया, नहीं मर पड़े। तेरे भवन पे आ गया बाबा, सारा सट्टा सट जाएगा। एक दर्श दिखा दे तू, मेरा जीवन सुख में कट जाएगा। तेरे भवन पे आ गया बाबा, सारा सट्टा सट जाएगा। एक दर्श दिखा दे बाबा, सुख का जीवन कट जाएगा। उस माणस का, उस माणस का के जी आज का कुणबा सोवे लड़के, तेरे भवन के भीतर बड़ गया, जगह नहीं मर। से दे दे बालाजी जी का सच्चा प्यार से। मेहंदीपुर में, सालासर में भगत खड़े से, तेरे भवन के तड़के, तेरे भवन में भीतर बड़। बोले श्री बालाजी महाराज की। के घाटे के में आ गया बाबा, ध्यान हरि में धर के, तेरे भवन के भीतर बड़ गया, जगा ली मर पड़ के। आइए, एक सुंदर सी